राम राम भाई सब नै, छोटे बड्डा नै, सब नै राम राम भाई। एक भाई कहाणी सुणाऊं सूं, पसंद आवै तो लाइक करया करो, शेयर करया करो भाई, मेरी पूरी देख्या करो। एक भाई छोरी की शादी कर दी और भाई सरकारी छोरा जॉब करया करदा, वो जिसकी शादी करी वो बटेऊ। तो भाई दे सुथरे ढाल शादी कर दी, दाऊं भाई हंस बोल की बढ़िया, दाऊं सुथरे ढाल रहे, सासू ससुरा प्यार प्रेम बहुत बढ़िया। भाई न्यू करदी करदी लिकड़ गया 8-7 साल। तो भाई उनका कोई बालक बच्चा कोनी होया न। एक दिन न्यू बैठ्या बैठ्या न्यू बोल्या, बोल चाले डॉक्टर का चेक करवा आवां, भाई बालक कोनी होया न, 8-7 साल लिकड़ गया। तो बोले, इब तो डॉक्टर की सलाह भी लेणी चाहिए। बोले, ठीक सै, तो चालांगा डॉक्टर का। डॉक्टर का चल्या गया भाई, वो अपना सरकारी नौकरी करणिया था, उसका घर आला। तो भाई वो डॉक्टर चेक करके दोनों नै न्यू बोल्या कि भाई रिपोर्ट तम 2-3 दिन में ले जाइयो। तो न्यू बोल्या, ठीक सै भाई, मैं जाऊँ हूँ ड्यूटी पर, अर तू 2-3 दिन में जाके रिपोर्ट ले आइए। बोले, ठीक सै, तू जा, मैं ले आऊँगी। तो भाई वो ड्यूटी पर चल्या गया, वा गई 2-3 दिन में रिपोर्ट ल्यावण नै। तो बारणे बैठ गी जाके, डॉक्टर आया, न्यू बोल्या, बल्ले भाई, तेरी तो रिपोर्ट सै बढ़िया, अर तेरे घर आले की रिपोर्ट में कमी सै। तो उसने वा बात उड़ै ए बैठी बैठी सोची गई, सोची गई, न्यू सोची, भाई तू घर आले की कमी कोन लिकड़न देणी, तन कितै भी उसकी नीची नाड़ कोन करवाणी, तेरे चाहे किमे हो जियो, तेरी चाहे बदनामी हो जियो। बदनामी तै डरया करदा भाई पहली। तो बोले आके रिपोर्ट, उन्हें आपकी नॉर्मल दवाई डॉक्टर ने कह के ल्याई। न्यू बोली, ठीक सै, मन्ने दवाई दे दे। अर वा डॉक्टर ने कह के नरवा आगी। उड़ै सोच साच के न, भाई तन घर आला ने तो बताणी ए कोनी या बात कि भाई तेरी रिपोर्ट में कमी सै अर मेरी बढ़िया सै। तो या बात तो बताई तो भाई उसकी न्यू हो जाएगी भाई, तन्ने उसका दिल पर तो ठेस पहुंचाणी ए कोनी। तो न्यू करदी करदी 12 महीना लिकड़ गया। न्यू बोली, मेरी रिपोर्ट तो मेरी कमी सै, मेरी दवाई चालण सै, और तेरी रिपोर्ट तो बढ़िया सै। बोले, ठीक सै, तो दवाई लई जा। दवाई वा न्यू ल्यावै अपनी नॉर्मली, ल्या के अर खा ले, उसका तो कमी थी ए कोनी। न्यू करदी करदी भाई कई दिन लिकड़ गया। फिर न्यू बोली एक दिन, न्यू बोली, न्यू करे ना अपने, क्यों दवाई पाणी हम भीतर बाले, दुनिया बालक गोद दे सै, अपने भी एक बालक गोद ले ले। न्यू बोले, न्यू कहीं देर हो गया भाई, आग बबूल। न्यू बोले, मैं गोद क्यों ले लूँ, मैं बिराणा गू क्यों पालूँ, मैं तो कोन पालूँ ना, मैं कोन लूँ गोद। माँ बेटा बतला लिया, अर बतला के माँ बेटा बतला लिया, बोले, इब तो शादी दूसरी करणी सै, अर उसने बेचारी ने बताऊँ कोनी, उसने सारा दिन ताना मारी जा अर किमे किमे कही जा अर सारा दिन लड़ाई झगड़ा अर उसका सेती न्यू राखे। उसने न्यू सोची, करण दे तन्ने के, तन्ने तो सारी अणसुणी करणी सै, तन्ने तो किमे कहणी ही कोनी, ये करी जाण दे। तो भाई न्यू करदी करदी लिकड़ गया, 2-4 महीना लिकड़ गया। तो न्यू बोले, ओके ठीक सै, मेरा सामान पैक कर दे अर मेरा खाणा घाल दे, मैं जाऊँ सूं 5-4 दिन खातर बाहर जरूरी काम तै। तो भाई उन्हें अपने सारी तैयारी कर दी, वो चल्या गया बाहर, चल्या गया। तो माँ बेटा की तो बात हो ही रही थी भाई, दूसरी शादी करके ले आवेगा बेटा। आया 4-5 दिन में, तो भाई आके देख्या चाणचक तो दो लेडीज दिखी सेती, लेडीज दिखी तो वा न्यू बोली, आ गया? न्यू बोले, हाँ आ गया। तो बोली, या कुण सै? किमे कोन बोल्या, भीतर बड़ गया। माँ राजी हो रही, माँ खुशी मनावे, दाऊं भाई बहू का सारा काम करे, दाऊं पीढ़ा घाल्या बैठाया, माँ राजी हो रही। माँ बेटा की तो एक बात थी ये। तो उन्हें बोले, मन्ने तेरी जरूरत कोनी, या सै मेरी घर आली, अर तन्ने रहणा सै तो तू रह जा, अर तन्ने जाणा सै तो तू चली जा, मैं तन्ने को रहण की कहूँ, को जाण की कहूँ, और मेरे घर में तेरा कोई आदर नहीं आज तक। तो वे बिचारी न्यू सुण के नै रे, न्यू सोची, न्यू के रह्या जा सै। भाई रात रात तो काटी, तड़के ही अपणे पीहर चली गई। पीहर चली गई, पीहर जाके न्यू बताई, बोले भाई उसने तो दूसरा ब्याह करवा लिया, बाळक कोनी होवैं थाने, दूसरा ब्याह करवा लिया। तो घर आळा न्यू बोल्या, न्यू क्यूकर करवा लिया? न्यू तो बोले, भाई ब्याह करवाण का कोई अधिकार कोनी ऊंका, न्यू क्यों करवा लिया, हम केस करांगा, न्यू करांगा। जिब न्यू बोली किमे नहीं करणा, कुछ केस क्यास नहीं करणा, करवा लिया तो करवा लेण द्यो, ठीक सै बोली। तो भाई न्यू लिकड़ गया, दिन हो गया, लिकड़ गया 5-7 महीना लिकड़ गया। तो दूसरा ब्याह करवाया था उस लड़की का, भाई आस होगी, 5-6 महीना हो गया, सारा गाम में न्यू होगी भाई, उसका बाळक कोनी होया नै, अर इसका बाळक होगा भाई। इब सातवां आठवां महीना चाल गया, सारा गाम में जिक्रा हो गया। तो बोले भाई, बाळक की गोद भराई बोल दी ही, तो पहली बस न्यू थोड़ा बहुत कर दिया करदा, बोल गोद भराई सै। सारा परिवार भाई इकट्ठा कर लिया, रिश्तेदार बुला लिया, उसने भी बुला ली। न्यू न्यू इसका बाळक होएगा, अर आज ये भाई गोद भराई सै। तो सारा घर का नाटै अर वा न्यू बोली, मैं जांगी। घर का न्यू कह, ना कोन जाणा, बोली ना मैं जांगी, मैं पक्की जांगी। तो चली गई भाई गोद भराई में, सारा रिश्तेदार इकट्ठा हो रह्या, सारा काम हो रह्या। सेती लेगी तलाक का कागज। बोली मैं भाई तलाक का साइन करवा ल्याऊंगी। अर जो वो कागज भी साथ लेगी, एक लिफाफा में तो वो कागज लेगी, एक में वो लेगी जो रिपोर्ट में न्यू आ रही थी भाई, इस माणस में कमी सै, लुगाई में कमी कोनी। न्यू बोले जाके नै रे उनका भाई देख्या, वह सब तै मिली फेटी, न्यू बोली चालदी, न्यू बोली ले इस पर साइन कर दे। बोली ये के सै? बोले तलाक का कागज। वो तो राजी हो गयो, जाणी छूटै है पंडो, तेरा तो बाळक भी हो जाएगो। अर ठीक सै जाण दे। करवा के नै कागजां पर साइन है तलाक आळा पर, न्यू बोली ले ये सै तेरा गिफ्ट। बोले और भी राजी हो गयो, वो तो राजी हो के साइन कर गी, तने गिफ्ट भी देगी। वो भी ले लिया। आगी वा उल्टी घर नै, घर नै उल्टी आगी तो भाई वो खोल के लिफाफा देख्या तो जाणी रिपोर्ट में आई कि भाई इसमें तो कमी नहीं थी, तेरे में कमी थी, तन्ने तो या तलाक भी देगी, या किसका बाळक जामेगी, यो तो तेरा बाळक कोनी, तेरे में तो कमी थी। उसने भी काढ दी। बोल बता ये बाळक किसका सै? भाई वो आगली कमी में थी, के बतावै। उसने भी काढ दी, रिश्तेदार परिवार सब इकट्ठा था ए। काढ दी तो भाई जाके नै रे उसका कन्नै चल्या गया जो पहली ब्याही थी उनका कन्नै। न्यू बोल्या के मैं तो तन्नै दोषी मानी बैठा था, तेरे में तो कोई कमी नहीं थी, मेरे में कमी थी, तन्नै या बात लकोई क्यों? मैं भी दवाई पाणी ले ल्यूँ। अरे बोली, मैं तो न्यू सोच्या करदी कि मेरे पति के बारे में कुछ नहीं सुणना चाहूँ, मेरे पर चाहे किम्मे हो जाओ, मन्नै तेरा तो कोई न्यू झूठा रिश्ता थोड़ी निभाया था, मैं तो बोल दिल तै रिश्ता निभाया था। तो बोल चाल इब आप ही सुथरी ढाळ रहांगा अर दवाई पाणी ले आंगा, अर ना ल्यांगा तो ना होऊंगा तो बच्चा ना, टाळ हो जाएगी, आप ही गोद ले ल्यांगा। न्यू बोली, मैं तो कोन जाऊँ इब, तन्नै मेरे पर विश्वास है कोनी, मैं नहीं जाऊँ इब। तो भाई वा भी गई अर वा भी गई, दोनों गई, कुणसी ए कोनी आई नै। तो घणे स्याणा आदमी की न्यू खराब माटी होया करै सै, घणी स्याणपत खिंडाई, माँ बेटा नै ख्याल रचाया था। तो भाई मेरी कहाणी किसी लागी, पसंद आवै तो लाइक करया करो, शेयर करया करो, और भाई पूरी देख्या करो। अब मैं किसी का दिल पर ठेस पहुँचण खातर नहीं बनाई भाई, मैं तो या सुण्योड़ी बात थी, किसी बड्डे बडेरां धोरै बण्योड़ी बात थी भाई, मन्नै या बता दी। तमनै किसी लागै वा बता दियो तमी भाई, मन्नै कमेंट में जरूर बताया करो। आच्छी अक न्याऊ किसी लागै उसी भाई, मैं उसे ढाळ की बता दूंगी। तो भाई, सब नै राम राम।